30, 20, 50, 60, 70, एक आधा किलो ना, 70 अउ 40 होगे, 110। संगवारी हो, ये छोटी के वीडियो में आप मन देखे रहे हो कि 10 रुपया मतलब ज्यादा, छोटी 10 रुपया ज्यादा काटे रहे, वीडियो में बतावत हूँ, तो 10 रुपया कम करना है। बहुत सारा कमेंट आ रहिस हमला कि 10 रुपया ज्यादा काटे हो कि। संगवारी हो, आज के हमर गांव बाजार में आप मन के स्वागत हे। अउ जैसे कि आप मन देख सकते हो, बाजार में हमन दोनों कोई पहुंच गए हन, कैमरामैन भी है और मैं भी हूँ। कैमरामैन मैं बने हूँ। हाँ, अउ अभी ये दे सब्जी मन ला लगावत हन। आलू हे, भांटा हे, भांटा मन हमर घर के, दोनों सफेद अउ गुलाबी। अब एती तहान लगे हे कोचई अउ परवल, जेल ढक के रखे हन, काबर कि परवल घाम मत पड़े कि, काबर कि आदमी यहाँ भुंजावत हे। अब एकर हे बरबट्टी, तेकर बाद अउ लगही भाई। बरबट्टी हे, बरबट्टी के बाद चुचुटिया लगा, चुचुटिया लगाबो, चुचुटिया के बाद टमाटर लगाबो। अउ एक बात इम्पोर्टेंट बात संगवारी हो, जतका हमर कमई के मेन प्रॉफिट वाला आज सब्जी नी लाए हन। मेन प्रॉफिट वाला सब्जी ये हरे, मुनगा हे अउ करेला हे। तो दो सब्जी हे जेन ला नी लाए हन। अउ बाकी कि आए नहीं रहिस मंडी में ना, ये ला हे। हाँ, आए नहीं रहिस हे। अउ ओला छोड़ नहीं सकत हन, मगर मिलिस नहीं हे, आए नहीं रहिस हे। अउ एकर बलदा में एला ला हे कोचई। कोचई अउ परवल लाए हों, जेन हा पूरा बिक जही तब कुछ मिल सकथे। बरबट्टी मैं हा 26 रुपये किलो में लाए हों, चुपचाप बतात हों आप मन ला। अउ वो मेर मोर संगवारी वही टोपी वाला दिखत होही आप मन ला, वही दे, वो हा 16 रुपये किलो में लाए। वो बरबट्टी 16 रुपये में किलो में लाए, मैं 26 में लाए हूँ। कतका फर्क है आप मन देखो, अउ 5 से 10 रुपये किलो पीछे मिलथे। तो ठीक है, आप मन बने रहो। 5 बजे बर 10 मिनट बाकी है, जल्दी जल्दी बाजार ला लगाथन, ओकर बाद हाल चाल ला सुनाबो, काबर कि 5 बजे के बाद ना सब लेवइया आयल चालू हो जाही। अउ घाम के बात करन त घाम ह 6 बजे तक मतलब सिरावय नहीं। चल हट। टमाटर 1 किलो 40, 2 किलो 70, 1 किलो 40, 2 किलो 70। चुचुटिया 20 रुपये पाव। ये 5 के धनिया। कागा साहब, 1 किलो 40, 2 किलो 70। खाओ। आधा किलो का? हाँ, हाव, हाव। 1 किलो का। परवल 10 रुपये पाव। 10 रुपये दो ना यार, वापसी में देना, वापसी में देना। मिर्चा 5 के नहीं आए, 10 के आही। अदरक भी 10 के। अदरक 5 के मत देबे। 5 के नहीं आए। मिर्चा 5 के नहीं आए, नहीं आए, नहीं आए, कसम से नहीं आए यहाँ। का जाती मिर्ची भी महंगा आए। का दो सुटी? ये 10 के मिर्ची है। देन जाला तुम झोला ले। 10 रुपये पाव बरबट्टी। अलग झिल्ली कहाँ ल देबो माता राम? तहीं बता। हर सब्जी बर एक झिल्ली कहाँ ल देबो? किलो 15। मैं तोला देव नहीं, झिल्ली नहीं देते कोनो ला। आ गई थी गा। अउ कहीं 35, 70, 80, 90, 90। झोला नहीं लाया होगा, गांव बाजार है वो। 40। हाँ। 40, 2 किलो में 70, 1 किलो में 40। ए बेटा हो, अरे यार, संगवारी हो, बच्चा पार्टी मन आ गे। भांटा 20, 1 किलो। चल, इती आओ, पैसा देता हूँ, इती आओ, चलो। टमाटर बढ़िया है, 4 दिन रुकी, देखे ल नहीं लगे। तो मतलब महंगा पड़ी नहीं, महंगा नहीं पड़त 1 किलो है। हाँ ले, जल्दी छांट गा, इती ले वीडियो चालू हुई थी। कतका होइस? हाँ। 1 किलो कोहड़ा, एक आमा 70 रुपये किलो, 100-1.5 किलो। कोहड़ा कोन मांगिस हे? कोहड़ा। का का है? कोहड़ा 20 रुपये किलो। हाँ। संगवारी हो, ये छोटी के वीडियो में आप मन देखे रहे हो कि 10 रुपया मतलब ज़्यादा, छोटी 10 रुपया ज़्यादा काटे रहे, वीडियो में बतावत हूँ, तो 10 रुपया कम करना है। बहुत सारा कमेंट आ रहिस हमला कि 10 रुपया ज़्यादा काटे हो कहिके। अउ का देना है छोटी? जोड़े के टाइम ओखर कम करना है, 10 के अदरक। अउ जल्दी बता न। हाँ, हाँ। 5 के धनिया। बरबट्टी काखर हे? आधा किलो। सर, 1 किलो 40। एक पाव काखर हे? 2 किलो। हाँ। चाची, वो पर्री ल देखा एक कन वो। चाची, एमे छांट तो। अरे, वहाँ दे, होटल वाला चाची होही कहात हों। मिर्चा महंगा है, 20 रुपया पाव। 10 के अदरक। बता, रुक जा। 1 किलो भांटा, 1 किलो भांटा। कते वाला है सफेद? 30, अउ 30, 20, 50, 60, 70। एक आधा किलो ना, 70 अउ 40 हो गए, 110। अउ 110 अउ 40, 150, अउ 150 में 10 कम कर दे, 140। पर्री दऊँ गा? का दऊँ, पर्री दऊँ? उती ल बइठ जा न, उती छांट ले। आमा भैया 70 रुपये किलो, 100 के 1.5 किलो। टमाटर 2 किलो 70, 1 किलो 40। ब्रांड टमाटर। उठा ओ छोटी, उठा तोला। 10 रुपया दे, 10 देबे। 2 किलो, हाँ, 2 किलो में 70, 1 किलो में 40। तो टमाटर बढ़िया, एक नंबर, देखे ल नहीं लगे। 4 दिन रुकी है तोरे का। अभी संगवारी हो, 6 बज के 20 मिनट हो हे अउ बाजार हमर मन बर अच्छा खासा रहिस हे। अउ हमर मन के भीड़ जेन एक बेर, हमर मन जग एक बेर भीड़ रहिस ना, ओह सिरा गे। कारण का हे, आप मन ला बतात हंव। टमाटर एक नंबर लाएन, टमाटर अच्छा चलिस अउ सोचे नइ रहेन जइसे हमन ह वइसे चलिस। 40 बेचत हन, 2 किलो 70 बेचत हन शुरू से। हाँ, दे, 10 हे का? हाँ। हाँ, वो दिही, वो पार जा। तो जइसे चाहेन वइसे बेचेन, चुचुटिया ल भी अच्छा खासा रेट में बेचेन, इतना एक नंबर रेस। ए भूरी, एक कन धनिया दे देला। जइसे चाहेन वइसे बेचेन अच्छा खासा रेट में। काबर एक नंबर सुपर क्वालिटी के चुचुटिया लाए रहेन। बरबट्टी 26 रुपये किलो में लाए रहेन, 10 रुपये पाव अभी भी बेचत हन। परवल 10 रुपये पाव बेचेन, कोचई 10 रुपये पाव बेचेन, अउ लगभग आधा आधा सबो बिक गे। घर के भांटा तो पूर नइ परिस, अइसे 2-2 किलो बचे हे। अउ अभी भीड़ होवत हे, त वीडियो ला भी रखथंव, बाद में देखाबो। आमा हा, एखर बारे में बाद में गोठियाबो। संगवारी हो, अभी चल दे माइक ला जा। तो भूरी जावत हे बच्चा पार्टी मन बर नाश्ता वगैरह ले बर, अउ अपनो नाश्ता करे बर, अउ हो सकही त मोरो बर का, कहा तो मतलब भजिया का छे यार, भजिया के अलावा कुछ है नहीं। फल्ली दाना मोर बर भूंजे वाला ला लेबे। ए भूरी, मैं वीडियो कवर करत हूँ, 40 काट। संगवारी हो, भांची पूरा पैसा गिनत हे, पूरा टमाटर ला बेच डरे। वो नहीं जानत हे वीडियो बनावत कहिके, नहीं बाद में चिल्लाही। अउ जीजा, सब बढ़िया का? ठीक, पूरा। हाँ भैया, ब्लॉगिंग करत। हाँ, एक करेट बचे। 2 किलो 70, 1 किलो 40 बचे हे ना? हाँ, ओमन सस्ता, हाँ, 30, 25, 20 बेच के। संगवारी हो, ये हमेशा होथे कि महंगा लाबे ना, सामने वाला, हाँ। आदत नहीं हमर मन के ज़्यादा सस्ता बाजार में लाए के, अच्छा लाओ महंगा बेचो, मगर ओमन हा सामने सस्ता बेचिस जीजा। तैं के करेट लाए रहे? पाँच लाए रहे हो, चार मोरो बचे, तीने बचे भैया, तीन, दो बचे। दू बचे, तीन बिक गे, तीन बिक गे। ठीक, तो ये भिलाई लाय रिहिस जीजा हा, कल के लाय रिहिस, भिलाई लाय रिहिस हे। अउ एखर टमाटर अउ हमर टमाटर में फरक हे। हमन हा जेन टमाटर लाय रहेन, वजन करेन ना, 28 किलो के भरती रिहिस टमाटर हा, अउ 1 किलो का एक पाव अइसे सरहा नइ फेंकेन। ये मोर जेन टमाटर हे, ये राटन नइ कहंव, ये ह ठोस हे, मजबूत हे। अउ ये जेन टमाटर हे ना, ये 4 कैरेट के टमाटर हे, 2 किलो असन होही। वो कैरेट के निकाल लेन बने वाला गा। तो हमर टमाटर लगभग 4 कैरेट पूरा बिक गे हे। कोनो कोनो आवत हे, ब्रांड माल हे कहिके 40 में एला बेचत हंव, बाकी एला 25 रुपया किलो बेचत हंव। बरबट्टी ल 30 रुपया, परवल 30 रुपया, कोचई 30 रुपया, सबो भांटा ल 20, सब भांटा ल लेग जन 20 में सबो ला, 2.5 किलो हे। नइ लेगंव कहिथे गा, भांटा खवइया नइ हे। तो संगवारी हो, ये हरे हमर गांव बाजार। कहीं लगी छोटी? चलत हे। ठीक है, टमाटर हमार मन के एक नंबर, एक नंबर। रेट ला नहीं डरान, बढ़िया तरह भैया। हाँ। काबर बताओ, लाइन से जेन बेचना तेन बिके। हाँ, हाँ। हाँ, वो 1 किलो नहीं फेंके। नहीं फेंके, वही ल महूँ बतात हंव, 1 किलो नहीं फेंकेन कि तो व्यापारी इतने लातिस ना, तो एक नंबर कमाई। सब कमातिस, मगर सब है ना सस्ता ल देखथे। अउ एक बात अउ, हाँ, ओमन जेन 20 रुपया, 25 रुपया, 30 रुपया बेचे ना, ओमन ठीक से कमाए नहीं होही टमाटर में। एक कैरेट अगर आप मन टमाटर लात हो ना, तो जेन ह सस्ता वाला में ना 10 किलो खराब निकलत। तो ये हाल हे। चलथन, यहाँ पास नया कोचिया के पापा हे। सर, भैया ते शरबत बना के बांट देतेस गा गर्मी में गा, ते नींबू बेचत हस। बिकत नींबू गांव में? भाई, बेचा गे गा तो कैरेट के टमाटर ह गा। एक कैरेट बचे। चुचुटिया में ये फेर फंस गे तइसे लगत हे। कल वाला हे। आज के गा? कम बिकिस का आज? मैं तो एक कन लाय रहेंव भैया। ये मोर 10, हाँ, 10.5, 10 किलो मान। 15-16 किलो रही। 16 किलो रहिस ना, तो ओखर सेती। ठीक। चल, ठीक है, बढ़िया। ओ, हाँ, वो बन जही। तो अभी बाजार लास्ट समय आ गे हे, समेटे के समय आ गे हे। एक आध दू झन अगर मिल गे ग्राहक वगैरह, तो जेन भी हे सस्ता मस्ता में ओला निपटाबो। अउ अभी पैक वगैरह करथन, ज़्यादा लेट नहीं करन। तो संगवारी हो, आप मन बने रहो, हालत खराब हो गे मोर, बने रहो आप मन हमर साथ में। अभी संगवारी हो, बाजार ले आ गे हन घर, अउ भांची ह टमाटर पउलत हवय। ये हमर जानो वाला भांची हरे। का बनात हो, का साग? टमाटर चटनी बनावत हे, काबर कि कोचिया घर में सब्जी नहीं हे। काबर संगवारी हो, अभी हमन बाजार ले आवत हन, अउ सब्बो सब्जी ना बड़े गाड़ी में रहिस हे, घर नहीं लाय रहे मोर संगवारी गाड़ी में। तो भूरी तो भूरी हे, जानत हव, पानी देवत पी डरे हूँ, कुमकुम दिस हे तभो पी लेथव। तो बहुत दिन बाद टमाटर के चटनी बनत हमर घर। अउ का कहत रहे भूरी? अउ भूरी, ए मेरा। अउ कहीं गोठियाबे के हो? सोचत हे का गोठियावं कहिके। लहसुन के फोरन देबो, लहसुन के फोरन। लहसुन के फोरन देबो कहत हे। अरे दाल ल एहम नी मढ़ाय कुकर। माँ ल संगवारी हो कुकर यूज करे ल नइ आवय, तो एहे में रचे हे अदरा, का किथे? अदरा। अदरा, अदरा। अदरा किथे, ठीक। तो संगवारी हो, बाजार की बात करन हमन हा, तो बाजार हा हमर मन के हा, ठीक रहिस हे। हमर मन के एक नंबर रहिस हे, अच्छा खासा रहिस हे, एक नंबर बाजार रहिस हे। थोड़ा बहुत ह बचथे। थोड़ा बहुत से बचे, ज़्यादा नहीं बचे, थोड़ा थोड़ा बचे हे। और बचैया भी लेके लागे। हाँ, अउ ठीक है, पानी वगैरह पीथन। अउ कहत रहे हों कि बाजार अतका भीड़ रहिथे, जानत हो, हमन दू झन बेचथन, तो थोड़ा से सब्जी भी लाथन, अउ अच्छा सब्जी लाथन, भीड़ रहिथे, ओकर सेती दूसरा डहान जाए के हमन ला मौका नहीं मिले कि कौन का बेचत हे, कैसे हे, काखर बचे हे ते नहीं कहिके। तो दूसर के नहीं कहा, वैसे सबके चलिस होही नहीं भूरी, अब सबके चले होही किथन भाई, हमर तो ठीक चले हे। तो ठीक है, ये बरबट्टी में डर्रावत रहे संगवारी, वो महंगा के बरबट्टी, ओमे फंस जाऊँ का कहिके, मगर धीरे धीरे करके थोड़ा बहुत निकलिस हे। तो पानी पीथन, ज़्यादा गोठियावन नहीं, थकान बहुत ज़्यादा है। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट, हैं? फट्टा, अगले शनिवार के हमर फट्टा ना बड़े जन हा उड़ा गे, वो हमन ला गम नहीं है। जब घर में आएन ना, तो पता चलिस कि उड़ा गे कहिके। तो ज़्यादा नहीं गोठियान, थकान लगत हे, गर्मी इतना ज़्यादा उमस हे कि आदमी के हालत खराब कर दे। तो मिलथन आप मन ला नए व्लॉग में। आज के वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वो वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलबो नया व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।